लोग का गांव का है। जहाँ का भी तो वैसा उठने सुने तो हम फुलमनी का बहुत बोलेगा कि बिक्री नहीं किया है तो बिक्री कर दिया। भाई वही एक ही सिस्टम में आएगा भाई, वही सिस्टम आएगा। बेचारा लोग अभी कर रहा है, अभी बांसबारी साला उठता नहीं है, बोले उन लोगों का हो गया साला। हम पता चलता है इन लोगों का है बांसबारी में, साला घुसने नहीं देता है। बीते कल यानी कि 29 फरवरी 2024 के नक्सलबड़ी ब्लॉक कर गांजामौली जोत में फिर से एगो स्ट्रीट जमीन कर हेराफेरी सामने अलग मामला आपस में नहीं सुलझे कर कारण कोर्ट तक पहुंच जा है। मामला पानीगढ़ निवासी अंद्रियस मींज और गांजामौली जोत निवासी संजय कोलकर बीच कर है। अंद्रियस मींज कर कहना है कि मोई जमीन बंधक के तौर पे दी रहा लो, लेकिन वहीं संजय कोलकर कहना है कि ऊ 3.75 बीघा जमीन के 31,000 में कीन रहा। दुयो पक्ष का कहलाई, देखा पूरा रिपोर्ट। जमीन कर लगी आई है। जमीन कर लगी। जमीन के तोहरे के नाम काहे के? अंद्रियास मिंज के। अंद्रियास मिंज कटी जोर से होती बोलबा। अंद्रियास मिंज। अच्छा अच्छा, जमीन कर का ये मैटर चले लई के का माजरा है? कोर्ट कोर्ट का रास्ते डाली जामे कोर्ट का रास्ते डाले। ई जे जमीन है, ई जमीन तोहर के? मोर के मोर। तो एखन उमन का ऐसन उमन का लगी झगड़ा फटी कर वो काले ओवर तो डरा थे कि खतर सचन मोठन है जमा। अच्छा जमा मोठन है ना, तो क्रिया में जबरदस्ती करत है मन साइन करे वाला है मोके, फिर दस साइन करे वाला का काम है बस वही गलो। ओकर बाद में मन ठीन से डॉक्यूमेंट्स है, तू पैसा भी लिए है कुछ 30-31,000 रुपए देवला। 28,000 रुपए तो दी है। 28,000 रुपए, 28,000 रुपए, 28,000 रुपए दे हैं। ठीक है, तो वो जब मन घर आई कि तूने से साइन करवाना है घर जाके, तो जब लेटर लिख के आए रहे तूने पढ़ला नहीं या पढ़वाला नहीं? मैं तो नहीं जाना पढ़े के लिए। दो या 3 बार पैसा देवल जाए या एक ही बार में देवल जाए? का ओके भुला गेलो मैं। अच्छा, पैसा देवल जाए जब साइन करवा लाए तो हर मन की तरफ से नहीं पढ़वाला लेटर लेके पढ़ाल हम एकला रहले बस। तो उन्हीं जमीन के का लगी ओ मन के देला? मतलब हमर वो बिक्री करब बिक्री लिखे कर रहा है मन खाए क्लास लेके दे देला मैं। तो उन्हीं का बंधक के हिसाब से? बंधक के हिसाब से हां। ओ मन थी ना तो एक ठो लेटर है जेकर में तू बिक्री करो था? नहीं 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 सर नहीं। अच्छा, बिक्री कर विटनेस बने। चलो ठीक, तूने मन का का डॉक्यूमेंट्स है? डॉक्यूमेंट्स दिखा। डॉक्यूमेंट्स खतियान है। अच्छा, ले आए हैं सर। आपका नाम? हमारा नाम है संजय कोल, संघ गांजोमलिक जोत, पोस्ट हाथीकिसा, थाना नक्सलबाड़ी। हम लोग आज आए थे यहाँ 144 का एक नोटिस आया था बेलारो हियरिंग के लिए, जो हम अभी बेलारो मैडम हियरिंग करके चला गया। जो हमारे पक्का से पूरा पोल्ट्री फार्म तोड़ फोड़ किया था उसका डायरी था, जो मालिक पैसा लिया था पट पट रिसिप्ट था, और वो मालिक जो अभी दलाल को लेके घूम कर वो ज़मीन ज़बरदस्ती दखल करने का कोशिश कर रहा है, तो वो सब इस मैडम को स्टेटमेंट दे दिया। और अभी जो फिलहाल जो मैडम जो रिपोर्ट लेके गया, जो 144 किया था पहले वो लोग, वो खारिज हो गया, वो कोर्ट से ऑर्डर मिल गया था, वो भी हम रिसिप्ट दे दिया। ग्राम पंचायत से जो बैठक की एक तो बैठक हुआ था वो भी हम मैडम को सबमिट कर दिया। और बाकी जो ग्राम का यहाँ जितना ग्रामवासी लोग था, जितना जो विटनेस में साइन किया था, सबका वो डॉक्यूमेंट वगैरह जमा कर दिया। आपके पास सभी डॉक्यूमेंट्स हैं? हाँ, सभी डॉक्यूमेंट जितना भी हम बोला सब डॉक्यूमेंट मेरा पास है। एक बार हम लोग डिग्री पा गया है, ये सेकेंड बार किया है। ये बार इस बार प्लॉट वेरिफिकेशन सब लोग पता है कि हम लोग का है।